खांव नहीं गा। काला गा? रोटी नहीं खांव। काबर? दांत पिराथे। पहुंच गए अपन जगह में। जगह में पहुंच गए। तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। जय जोहार। जय जोहार। राम राम। राम राम संगवारी हो। अभी बाबा ला मैं वीडियो दिखाहूँ, जो अपन आज के ब्लॉग हे तेला, ठीक है? हाँ। तेकर बाद रिस्पॉन्स तो बताबे ते। तो बाबा जी, आप ला कैसे लगिस वीडियो? बने लगिस गा। है नी? मस्त लगिस नी? हाँ। हाँ। अउ मोला देखे ल कहा कर, बने से देखे करो भाई। देखे करो नहीं। पूरा देखे करो। हाँ, गाँव भर के मन। हाँ। अला? आज के पानी देती तो। कौन है? टीवी वाले मन का। हाँ। डंका देती। ऐसे। यहाँ का पानी गिरते मुड़ेंगे। तो आज तो कम लगत मोला पानी, भले टिपिर टिपिर करत दिन भर। तो गाइस, सुबह से पानी के बौछार लगे हुए हे, मतलब रात से ही अपन छनकत हे। और अभी कम पानी गिरत बोलत हे बाबा ह ना का। अब चलो अभी फ्रेश होथन और रोटी वोटी खाथन, रोटी बने होही ते। का रोटी बने, चीला अंगाकर का बने होही? नहीं मालूम। खाबे तो हो। हैं? मैं खांव नहीं गा। काला गा? रोटी नहीं खांव। काबर? दांत पिराथे। ओ, गुटखा खाथे त एकर दांत ह नहीं पिराय, रोटी खाथे त एकर दांत ह पिराथे। कुछ कहना चाहबे बे? ये देख। का कहूँ? हाँ। का गुटखा खाता त तोर दांत ह नहीं पिराय। त मैं गुटखा खांव नहीं त का पिराही भैया? कब से छोड़ देते? वो दो दिन दस से का, एक दो टकला देते हुए चाप देते काम पर। तो उतना बेर नहीं पिराय दांत ह, हैं? देखथो का? आपो मन देखो, आपे मन समझो भैया। चलो खाथन अब अंगाकर रोटी और ये बंदे सब्जी हरे, जो मोर दुश्मन भी हरे। कहाँ का रूम में आके बैठे रे, पूरा पानी वानी पींगे है सहा दे। हाँ, उदेनथस काबर मोला? ज्यादा बात करे ला थे का? हाँ दे। फुल पावर में आ गए। आजा। आइए महारानी जी। जा, रोटी खा भाई सन, जा। जा। उड़ान भाग। निकलिच गे। जा खेल। धर गा। समझा दे ओला। तुम का कहत हो, काबर भागत? नहा ले बाबा तोर सन। चलो गाइस, बाबा तो नहा डरिस, अपन भी नहा डरे हन। अब करबो थोड़ा से रेस्ट, फिर निकलबो अपन क्लास के लिए। जैसे ही पानी वानी छोड़ दे रही, बने रही मौसम, तो निकल जाबो क्लास। तो चलो गाइस, अभी बज गए 3 और अभी चलथन अपन मन क्लास। और मौसम तो आज शांत हो गई एकदम, लेकिन अभी अउ अंधियारे चालू हो गए, हल्का हल्का पानी छनके के। और ये जो लड़की है वो परेशान करत निकले बर। कहाँ भागत है? ज्यादा भाव खाता। तो देख सकते हो गाइस, पूरा नरवा टनाटन भरे, ओ डाहन ला देख सकते हो और पूरा ये डाहन ला देख सकते हो। तो देख सकते हो संगवारी, चिल्हाई नरवा चित्रकूट जलप्रपात बरोबर अपन झरना भी बरोबर निखारत हे अपन रूप ला। और तगड़ा पानी भरे हुए हे, जहाँ तक कि देख सकते हो आप मन दूर से दूर तक। धान मन बिल्कुल हरिया गए पूरा एकदम से, और पूरा पानी मन ह भरे हुए हे। यहाँ पे भी देख सकते हो, ये वाला धनौद वाला नाला में यहाँ पे भी पानी भरपूर भरे हुए हे। चलो गाइस, अपन निकल गए हैं अभी क्लास ले, क्लास करके अभी रोल खाबो कथे रवि ह, रोल खवाही रवि ह। तो रवि भाई जात हे ऑर्डर दे बर, कितना का ऑर्डर दिए थे? गाइस, पानी गिरे के स्टार्ट हो गए, तो हमन झाला झोपड़ी में रुक के अपन रोल ला खावत हन। चेस तो करिए। आप मन भी खाहू ते बता दहू। चलो गाइस, अभी पहुंच गए घर और अपन पीबो अब चाय माड़े ते निकाल के रख देंगे। ए डाहन होथे मिर्चा फ्राई मस्त, और साथ में है टमाटर चटनी। खाबे नड्डा? ज्यादा लालच नहीं करना चाहिए, पोकर्री झारथे कहते। ठीक है, तो गाइस अभी खाथन अपन मन नड्डा और साथ में ड्राइंग ला तो अतना कंप्लीट करे हूँ। देख लो, बाल हा कंप्लीट हो गए है, बाकी एकर जो गजरा रथे वो मन ला एमे जगाना है, उगाना है, और फिर फेस ला अपन काम चालू करबो फिर ओकर बाद। तो अभी तो टाइम है, अभी फिलहाल धीरे धीरे अपन मन ह काम ला खत्म करबो, ये ब्लॉग ला यहीं पे खत्म करबो। और आप ला मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो आप ला ये ब्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू, और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दे रहू। मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.